पैदले चलि जेबै। गाड़ी जेबी तहन जल्दी पहुँचबी। ना, तोरा आरके संग हम नहीं जेबो। की है जे, चल ले आइए टा। तोरा आरके संग हम नहीं जेबो। ए उ टीवीएस लेबी की ए स्प्लेंडर? ठीके छै, चल चल ना, जैसे जेबै टीवीएस से चल। हेलो। आए हे गे भागले में जाई बई गे बारकी माता गे। आगे जाई बई गे आपन गे दुआ। अरे बाप रे, गे। अरे वाह, एगे हमें हम नहीं जेबो गे। ए गे। अरे बाप रे बाप, एगे। मर गेली। अरे बाप हे गे, तू दुनू हमरा बच्चा दे ए भेजे गे, ना। खावला बर्तनो भागलो। नहीं, अब हम नहीं जेबो, भाग। ए गे, की पूछे छी, खावला ना ना बर्तनो? ना, हम नहीं जेबो, नहीं जेबो हम। ना बोल, खावला बर्तनो। अरे बाप रे बाप, हे गे। खड़ा हो। हे गे, हम एकरा संग नहीं जेबो। हे गे बड़की माय, वैसे नहीं जेबी ते हेवे हम डोलिए से चल गे। चल, जैसे जेबी चल, जल्दी लेकिन चल। जैसे भूसा किने ले जाइ छै। चल न है सर। हे गे, भूसो यार छ। हे गे बड़की माय। हाँ गे। बढ़िया से बेटी है गे। आगे चल चल चाल है गे बरकी दुलरिया, जाई बई मैं अपना गे दुआर। अवन गे, गे दौड़ा ले मैं बई दुलरिया गे। चल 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 गे छोटा तीन बेटी गे, आगे चल बना को हे गे, दरबार। ए ज्ञान नहीं पहुँचबी। ता कनिटा रेस में चल। ठीके छै, चल। जल्दी चल। हे गे, दौड़ले में आ जाई बई गे सौलखी दुलारी गे, जाई बई ने अपन गे दुआर। जाओ। अवन गे, गे दौड़ा ले मैं जइबै दुलरिया गे। अरे बाप रे बाह गे। खावला बर्तन अरे भांगलो, बाह गे। देखियो। गे। अरे बाप रे बाप। खावला बर्तन भांगलो। अरे तू हमरा नहीं देबी बचैला। अरे बाप रे बाह। की भेलो? टांग तोड़ देलक। ए के खड़ा हो लगे। अरे बाप रे। ए या मरा छे, उठ पहुंच गेली। हे गे। आज मरा बाबा गे। एक तोरा लाखिया नहीं छो। की भेलै? छै ओने अथी के छै, एने छै। कोना छै गे? एने एगो छै। एगो होइ छै गे। एगो छोटको मरल रहलै। रे गे, रे गे, मरल तऽ रहै छोट, बाढ़ केना गेलै? छोटका मर भाग दिन गे। ए हो के चमर बेटा हा। आ। ए हे। हाँ गे बड़की माँ, है ने बेटा है बाबू। ने। ए मरर जी। हे गे। हाँ। खा के हमरा आर के लिए तोरा आर के पेट किया पबै छी बड़की माँ? कहलियै खा कैल हो। हाँ, खा के लिए। ए मरर जी। हे गे बड़की माँ। हाँ बेटा। तोरा दुआर पर हम एलियो, जानै छी किया? किया एल हो बेटा? कहियो आबै रहियो? नहीं बाबू। हेतै आ फैल भैया। गे बड़की माँ। हाँ बोलो ने। एगो बात कहियो, गोसेबो करबी? किया गोसेबे, बोल भुक्तम ने। देखी, पहले हमर छोटका मरल रहो। हाँ। एकरा हे मास्टर छौ ने, बड़ी जाति छै, भोरे से लड़ै छै, खट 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 करै छै। अच्छा। ओकरो के रे लेल रे जाय। की कहलकौ? अनजाति। हमरा से डर अनजाति आ छै। गे बड़की माँ। हाँ बोलो ने बेटा। ओकरा गाम घर में एकरा सह दै छै छोटका के, ई चलि देलक खाय खातिर, बेमार होइ छै। मरल छै तऽ नहि कहबै गे। आ गे बड़की माँ। हाँ। आ ई हमर जे मरर छौ। हाँ बोलो ने। आ तोरा कोन से हम दुनू गोरे एलियो रे मरर? हाँ। कहियो एलियो रहे? नहीं बेटा, कहियो नहीं लह। आ तू कहियो बोलबो नहीं करली। हमे गाम से आबै रहियो बड़की माँ। बेटा हे हो। हाँ हाँ। हे हो, के तोरा बोल बोले जेतिया बाबू? हे गे बड़की माँ, वएह बात तऽ हम बिसरल जलियो, लेकिन याद आबि गेलो। कहै छौ की जानै छी? की कहै छौ? एहि कॉपीपुर में हम बहुत दिन से रहलियै। हाँ। आ तोरो 80 साल उम्र भए गेलो यऽ। हाँ बेटा। परंपरा के जानै छी ने? हाँ हो बाबू, जानै छी। वएह हम परंपरा करे लेल दुनू मरल रे गे, रहियै। एकर जोड़ी पारी छै से, एकर जोड़ी पारी एहि दुनिया में नहि मिलतौ। एकरो बाप से बड़े छै। गे बड़की माँ। हाँ बेटा। आ परंपरा की होइ छै जानै छी? कहा ना बेटा, खोल के कहबो तब ने। अरे तोरी का, ठीके छै, हम खोल के कहै छियौ। कहै छियौ की, तू तऽ 80 साल के छी। हाँ। आगा पीछा भविष्यवाणी जानै छी। हाँ तू बोलो ने। हम बोलबे करबै, जे कहै छियौ तोरा ओ जानै छी ने? हाँ जानै छियै हो। चल ठीक छै। कहै छियौ की, हाँ। जब हम गाम से आबै रहियै ने, हाँ। आ तोहर बेटा से ज्योति महाराज रहो। हाँ हाँ। आ जे नित दिन जे धर्म के सुसार लगबै रहो, आ पान दे रहो, जकरा बाल बच्चा नहि रहे ओकरा बाल बच्चा रहे, जकरा कोइ रहे ओकरा ठीक भऽ जाइ रहे। हाँ बेटा बोलो ने। आ ओकरा कते दिन कंडली बन जाना भए गेलो बड़की माँ। मरर जी। हाँ। तू अबो करलह तऽ यहाँ समाद ला कैल हो। गाम के लोग हमरा जियै लए दे रहे, कहै छै कि तू जल्दी जा बड़की माँ के कहिया, ओकरा बेटा के 12 बरस पूर के 13 बरस में जा रहल छै आ नियम के बड़की माँ भूल रहल छै गे। हे हो किया बोली तू बोलै छा मरार जी। आज के दिनमा हो बोलै छा। नाही बोली हो टोपी हो पूरना लहगार। बोलै छा मरर जी। हाँ गे बड़की माँ। बेटा सब बात पूछो लेकिन बेटा के बारे में नहीं पूछे बाबू। हे गे बड़की माँ। हाँ बाबू। तोरा बेटा के बारे में हम नहीं पूछतियो, बुझली? हाँ बेटा। आ गांव घर में तो और हित बन समाज छौ कि नहीं छौ तोरा? सब छे बेटा। एहि गांव के जे हमरा मरल बनेलकै 10 टा। हाँ। मरल मंजन के की काम है छै? ठीक छे बेटा, तू जे कहे कहै छौ की हेतै या नहि हेतै पहिले। कहै छौ की? हाँ, बोलो। मरल मंजन के लोग के काम है छै लोग के दुआर पर जाकर देखनाइ। हाँ बेटा। के केना रहै छै, बढ़िया से रहै छै, ककरा कते दिन भेलै। तोरा एलियो तऽ पुछलियो ने गे बड़की माँ। हाँ बाबू। तोरा बेटा के कंडली बन जाना कते दिन भेलो? सुनह ना बेटा। हाँ। बेटा तू तो बेटा के नाम ले छो ना। अच्छा। तो माता जी लागे छे प्राण निकल जते बाबू। बात तो सच छे माता राम। सुना बेटा। हाँ। तू हमरा 2 दिन के मोहलत दे दो हेने बेटा। सुनी ना, तोरा 2 दिन के की 5 दिन के मोहलत देबो। हाँ बाबू। हेने हेने हाँ हट मन की होने हट। ए बड़की माँ हेने आ गे। बड़की माँ। हाँ। उ हमरो मारै छौ। के? देखी। उ तोहर के छियौ? एक एकरा मारलियो नहीं है, एकरा मारली कहै छी हमरा मार। हमे कहै छौ की सुनै छी? हाँ, कह ना। हमर छोटका मरर छै ने बहुत बढ़िया छै। एकरा हम जे कहै छी उ करै छै ने। हाँ, करै। कहै छौ की? हाँ। जकरा घर से 12 बरस से ज्यादा दिन हो जाइ छै निकलला। हाँ बेटा। तोरा घर में चाहे ओकर भाई रहे, हाँ। चाहे ओकरा दियाद में कोई रहे, ओकर कुश के कुशपुत्र बना के ओकरा अग्निदान देल जाइ छै। किया देल जाइ छै जानै छी? किया बेटा? ओकरा आत्मा के शांति मिलते। तू अपना बेटा के आत्मा के शांति देल नहीं चाहे छी? बाबू शांति ले ले तो चाहे छी बेटा। अच्छा। लेकिन हमरा घर में हमरा पुतहुओ छै। पुतहुओ छौ? बेटा एक बात जान लो। हाँ। पुतहु के डर से हम बेटा। अच्छा। बेटा के नाम नहीं ले छी। हे के बड़की माँ, घर में पुतहु छौ बड़ बढ़िया छौ। सुनली? कहै छौ कि पुतहु के कथी ले भरल सभा में मंगेबी जो दुनू में एने सुन ने बाबू। हाँ, हाँ, कही, कही। आइ कते दिन पर एलह ने। अच्छा। देख ला हमरा पुतहु के तब चल जइह। अच्छा तोहर इएह मर्जी छौ आ सबके विचार छै तऽ मंगा पुतहु के। हे। हाँ। तो हे ता, तो हे ता मालिक छी के घर में और छौ। एक बेर उ पूछो, एक बेर तू पूछ। अरे हमे पुतहु एकर मालिक छै, मंगबै छै मरर जी। अहाँ ओकर बस। लेकिन कोन छी भेलै? लेकिन एते पुतहु तब पूछबै। हे गे बड़की माँ, हे ने। हो चंदन भैया किया ना? हे गे बड़की माँ, हे ने सुन, सुन। कहै छौ कि पुतहु पढ़ल लिखल छौ। हाँ बेटा। आ कते तक पढ़ल लिखल छौ? हे हो। हाँ। इहो गप पूछे लेबह। एकदम पूछ लेबै बड़की माँ। बेटा इंटर करै ले छियै। अच्छा इंटर करेने छी। हाँ। अच्छा तब बड़ बढ़िया छौ। तब तऽ हम ओकरा से बढ़िया से पढ़ल लिखल लोग बात करे में ककरे से डरे नहीं छै। ठीक छै बेटा, बैठा कुर्सी ठीक पर। छै, हे देखिए हमर कुर्सी लागल छौ, बैठै छियौ। बैठा बेटा। चाहियो बना लिअ 10 कप। हे दुल्हन मरल वाला चाह लैया हे। आगे जल्दी से आवे तेरी ने लगावे। जल्दी